আছে অনেক খেলোয়াড় যে কারণে মধ্যে আমরা আউটে যারা আমাদের মা বলে থাকি যেটাই আমরা অভিযোগে চালকা হন বাকি চন্দ্র দুর্গমকে আমরা দেশরত সাঁওতা বাঁচাও লাগি সহায়তায় যাহাই को लड़े बेटा वीर मानता को बिंदु माजी जो कानून चांद भैरो बीच बीच साथे आदिवासी साँवता থেকে লাকচার ছেলে लोक कामी हो लोक पूरी भारती रे तमदाव लगी से गुरुगम के जहाँ इसे हेर असर लेदाय ओनारे सनम दुनिया को जहाँ को बंगा संता बना साथे ते इन असम धर्म लगी से सनम हरगम पहतारेन जहाँ सुबुद्ध को ते कौन से देखन तबना नहीं गनो आदिवासी साँवता থেকে লাকচার ছেলে संताल सेमले भारत जगत माइती पार्टना महल संताल गाँवता आनो उन्हीं अपराध का नाम गाँवता को एवं सना मातों जहाँ से झारखंड में श्री हजी बोयाली से सलाम बोलने के लिए लाता ने जोहार सहन कर दिया अगर कहीं तो बात तो बड़ी दिया चुरा से क्या तो देश लेकिन अगर से धोखा हुआ अभी मतलब सनामा के बड़ाई की ओर के चाहिए नुकसान मिटन मुझ बहुत से भी घबराहट किया लेकिन बाहर उत्तर तो सीधे साथ लेकर कर दिया बेहतर अपने ये हमतोड़ चलाते अपने हमतोड़ खाओ एक करते नवाई इस सोना बोलने का खाओ रहते बेहतर किया वहाँ करते जाए जो 3 दिन बाद बोगा बुरु बोला दूरी धरती के बंचा को दवाया उनके अपने जगह पुरानी ने सलाम करेंगे बेटा भारत सरकार जहाँ पुनिया सरसेना शिल्प भारत रत्न पद्म विभूषण पद्मभूषण और पद्मश्री हमारे ना नेशनल शिल्प जहाँ को बेटा खाना पद्मश्री शिल्प नाम किया खाली इस मुद्रांक भारत के साथ जहाँ दिए এটা এটা क्षेत्र बनवातो आकोना आको गर्मी का तो लाता ना को उनको सनाम को के मूल मानव के झगड़ा काटवाई ते इस नौसिक पर ये साल जाए आगोना साइड पाटाते आगोना सिपेट पाटाते नौस सिपेट पाटाते एवं नौस साइड पाटा साइड नौस सागर गाड़ी जाके इन सुबह सनाम को के कौन दूसरे इसी राजा मार नौरे ना आगे बाहर दो खाली हिंदू मुसलमान नवा सनाम अब जहाँ को बोले ताया मकाना उनको बुआ के और नवा खातिर के भारत सरकार तेरे राष्ट्रपतिया सागों की के नवा के बोले चला दिया नवा खातिर के आपने देश भाई को कि हमारे भारत में पार्टी को नितो और भारत से ताया वाले बिना कोआ जैसे के नितो इतना युद्ध के तो आरी को रहा हमने दिन हॉर्मोन स्कूल टाइम तमा हॉर्मोन मयम टाइम तमा उन दिन हमने जो कोई को लगी थी नवा तो हम लोग उधर से गए तमा इतना चावल तो बढ़ाया तब बात की का तो आज 1 लाख के जो भारत सिस्टम रे आबोना उनको भाषा लगे थे सहाय सहाय खाली बताओ बताए उन्हीं जहाँ आदिवासी साँवता के लाख का मेरे प्यार में तबुनाए होना बिना सिंह लगे थे नाना बोल प्यार का तबुना भारत जगत भाटी परगना महल सुन गाँवता अनोलिए गाँवता साथे और एका एका सुबुदिए गाँवता को सनाम लोग itu apa kami क्षेत्र के मेरा कुआ kita से दुखी दुखो उधर से वो नगर तबुना ये आबोदो साहित्य से आशिक से से jadi bangun laha ताले का नवा खाती तो बिकी आबोदो बातों बातें गुना और ओना खाती के तेरे पदम को जगह उतरे क्या और सारे काम किया भारत जगह दोनों ये गाँव का संताड़ी सामने धारा गुरु लगी के जहाँ होसन पहले है में हलाए जाए जिला से आबोदो बहुत बड़ा 12,000 साल ना 22 दिसंबर आगे तयम के आबोना संताड़ी बात के सामने करेगा इन्हें लेना राधारे सिलेक्ट करते रहो भारत विश्व में दोनों ये गाँव का तो जहाँ होसन पेड़ कमी करते तो এটা যেটা পার্টি সাইডটা আবুনা পার্টি সাইড গাড়ি তো আগার গুলো ইলা নোয়া আদি গড়া বেনা কাটা কাটি আছে অনকাকে তেহে কেমন মাসের পাঠানো তো যাবে না তবনা সে আবো স্কুল রে কলেজ রে সে গুরুগমকে जहां और की আগর से চিন্তা করনা তাহারে উনো কে কা বনায় ওনা ধার से तो धारा लगे के आबो ने मार्केट करी तो
मीडियारे आलाई काटे नितुक कमी होना को बुझु करता होना साथे हमने आदिवासी सावता থেকে जहां नाल देखो itu do nongkan minta apa kita dekat tahunan itu do nanti nabon kita jalan ko nakala ye dosto ye nakala ke gurugam ke jebon noa dunia kire guru ala ke abo salam le tare ke salam le tayo le un samay goda ke abo jara ka ke abo di jal ka abo rai men kan se आदिवासी सावता থেকে lakar থেকে oka dukito oka ibe tekro sehi jona kami ini ye saya jinak se nongkan barabari din le to ado gurugam ke asin tare abo hormamai dire সাতবারো কাটে সেই কারণ সেটাই লেখাকে শুরু করছে যেরকম 1977 সালে বাইরে যাওয়ারে শোনায় অনকান যাওয়ারা জানাতে লাঠি থেকে দেখান যাব না সেটা থেকে আমাদের না প্রোগ্রাম को যাই করি তো না দুই লাখ কি করি তো যাব না যাই তো আমাদের প্রোগ্রাম রাখো যাই তো আমরা মায়ার চরণ কে আসবা করে না ওই দুই দেওয়া দিলে ওরা দুই লাখ দিয়ে আপনারা রকুন নিজের উপর খবর চাল হতো না রাখো তাহলে তো কিন্তু বাংলো বাংলো ইচ্ছে না অর্থাৎ এই যেমন ভারত জায়গা মাইতি পারখানা মহল को ini আমরা খাওয়া আরো লাগিছে খাওয়া কোন বাড়ি সারা লাগিছে যা হসন মেরে কামরা কোথাও কাছে করা উनको মাইতি পারবে না মহলা সাবন কামে করা সানাম তোকে ঈদ মনে জীবিত বল বাতাবা হিলাতে আমরা খাওয়া আরিদো ভারতীয় কাছে পরিচান খাওয়া আরি কান্তা বনা আর নোয়া খাওয়া আরিদো এই আন্দো বালাম দিয়া রাখা নোয়া তো বঙ্গা বুঝো করতে আর তো কামনা এই ওনা বঙ্গা বুঝো এনে ওনা খাওয়া আরি বাজি পারবে না তো সারে দেনা ওরা সাবন কামেতে সানাম তোকে বানা বাতাও কাছে এই নাও আপনার সাউন্ড সানার গাড়ি লাস্ট গুড নিউজ পাবনা অনকাগে মানব জাকাতের যাই জোর দাওতা করে না কোটাবনা উनको কহানি के लिए आईने लेकर के और वाला पाबনা কেরাসে মূল করে চাপাই রাখো উঠে পাবনা তাহলে বিদ্যুৎ সংখ্যা হয়ে যায় জোর করে ওখানে তো আর যাওয়া পাবনা মালিক বলে তার को বলে দাও পাবনা বুঝতে হবে সায়ন তারা চাই যদি को টাইম পাবনা উঠো আমরা জোর নাম্বার খুঁজে পাবো না এই আমি চালা আমাদের দিদি চালা আমাদের সংখ্যা সেটা উনি বাজা হয়ে গিয়া এই তো না তো ওই সংখ্যা এটা কিনা এই রাষ্ট্রপতি ভবনে চালা আমাদের রাষ্ট্রপতি আছে নৌকার মিটার সাথে পয়নামা সেটা থেকে আসল মাতা চালাকে যাহা এদের সরকার দিন সাউথ কলকাতা খেলোয়াড় সামাজিক ক্লাব চালাকে এই সালাম সন্তান মহল চালাকে পাঁচ সালের না যাহা লড়াওনা এত হবে না এসে দিনা স্বামী করা এত হবে না নোয়া না হসন বেড়ে এলেন সাউথ বিশ্বতে বড় বড় হসন বেড়ে এলেন খাতে খেতে নোয়া কিন্তু জামাকার যাব না মানে নোয়াকে মিটার ক্লিয়ার হয়ে না আজকে সেক্ষেত্রে বললাম আর ঘোরা না নোয়া সেক্ষেত্রে ভবন কলেজ লাইন থাকতে দিনের চালাও কাটে না মনে হয়ে গিয়া দিনের জেল থাকি করো দিনের সরকারের মানলি করো যাহা টোলা পড়া দিন যাহা বাংলা কাজারে যারা না পাঁচ কাজারে লাহের কাজারে চাহে না সেই আজকে টিকিরে না যাহা দরবারে চালাও কাটে বিয়ের ঘটনা গেলা বাকি আদেশ নেওয়ার তফিল সায়ক দেবে না দেয়া এই সন্তান আবদ নংখান জায়গায় তোমরা করো আবদ সব পয়েন্ট থাকবো না নন্ডে গিয়ে আবো না আপনি যেমন করে তো আর নিজের যেমন আবো হাসান বল আনতে পারবো না তবে কান ফাঁস দিয়ে তো আবো কোরআন থেকে কাটে এটা মান আবো মান দিতে বল তারান দাঁড়িয়া নদের যা খুঁজে হবে না যেটা আছে ওনার না আবু তো হিন্দি দেওয়া হবে না আর ওনার राज्य राष्ट्रपति पयनामा मेनखान आपे नाम गौरव बंगा बुरुमा दया गुरुगम के साथे माराम पुरो जायगा यो अब सावता पेरे जहां भी बंगा बुरुमा हुआ उनको को बंद ना दिया तो हम तो चला बाटे हम तो दोड़ा कम दे जोर सामने तेरा के हम तो लेखा को गुरुगम के नाम का सुरक्षा साधुराम का गुरुचार गुरु लोग लेखा को मानतान को के अब सावता समाज के अब लगी के और सामने इनको आलाई तो करा सबरे थाना केरवाल को उन्हें भावना में चलना जहाज तो बोल तालामा तालाम लेखन के बोल या उन्हें भावना हो युक्तना इसके लिए भावना तमाम जहाज तो सिद्धों के तावना अब तमाम तो अभी किसके हुआ से इसको कोई जान के दा और तो तरीके को काला काम के आलो जहाँ इसको जहाँ से कम के जो से करे तो उनको मानो और तो तरीके को तो जान तावना और तो शामिल हुआ सेके तो हुआ जहाँ ये काम कभी से करे तो हुआ बेटा माजी पर में नहीं आया तो सफाई के शिक्षा की तोहर करे आए उन्होंने बहुत कोई काम करे आए बेटा कोई भी आए हैं टाइम तक फिर गाड़ी को ना पाए जहाँ से सफाई अधिकारी को आए उन्हें हम बेटा कोई हो करे तो सरकार जहाँ का भी हो रहा काम है
jahat tidak manwa menakwa untuk manwa mohon keping rata hujuan hati talade kabena orang surga sama orang ini mereka kata ulah lutur takwa ini kan ke sanam ko ke noa ibu ni bosar to boi lagi ah ke Hindu atau baki kata to boi mila mar sanam ko jana udah di hor ham biar hor आज अभी जहाँ भी इनके आतंकराम संख्या दो तो बांग्ली ने पुनः दान किया आज दो तो हिंदू पे आतंकराम करनिया दो तो जो अपना पास अपना सारे अच्छे इन्होंने आप किए बोल हटावा अपना पास की सारे तो हरा बोलेंगे सचेत के एटा जत बराबर यार बोल थोड़े तो गया दो तो यहाँ पर कुछ बहुत है निकाल दिया पूरा से सचेत के गौर से तो सितारे का हाथ पर जाती नरवाई तो जरूरी ना अब तो बांग करा के राष्ट्रपति भवन में राष्ट्रपति ने बोल चला बोलिया आखिर कभी चेंज लिया मान लगवा ऐसा अब भी बोलो मेरा खुशी होती है जीवन अपना फिर बोल जाएगा जो माय और जो माय दवा के यही करे